कुछ कहीं गांव के एगो हवे अलग होखेला ना। देखला कितना एकदम पेड़ पौधा हरियाली छइले बा। एगो राउर गांव बाटे कि चारों ओर दूर दूर आदमी ताक देवे ना, एगो पेड़ ना लौकी। कौन हमार गांव बाटे जानो तनी, आनी आवेला न तो सब हम पानी या दुआरी पे आ जानी सयाम भी नहीं खाती। माने कोनो मेहरारू अपना नैहर के शिकायत कबो नहीं किसे करे, जब करे त का अपना ससुरे के हमार शिकायत करे वाला हइयो ना। ना गौवा त एकदम धूत के धोवल की झूठ बोलत है नी जी। ना तो हम कहां कहते कि झूठ तू बोलत ताड़ू। हमार गौवा में कुछ नहीं खाई, गौवा में ढेर बा। अच्छा गांव में गिन के कोगो पेड़ होई? ई कहक दिन पेड़वा कम बा हमरा गांव में गिनी, अगर पेड़ रोवा से गिना जी त हां तो पेड़वा तो ज्यादा बोले बा, तई मत कह कि पेड़ बा तो सब चीज बा, जानत नहीं की रहुआ। चल तारा गांव में सब चीजें बा, सही कहत चल। हां जी, हाउ देखी ओकरे बियाह भइल हटे। और जो लइके भी है ना गेट पर पता कहत, ओकरे बियाह भइल हटे। असो लइकावा एयर फोर्स में हटे। अच्छा चल। एगो रउए कमाए वाला बेसी रहनी दामाद भर में, लेकिन एगो ओकर मतलब दुल्हा कमाना बहुत पैसा कमाना, गहनो चढ़ाइले बाना सन। मैं पैसा के खेल बना करे खेल बा हो। चाकर चढ़ा देले बाना सन कि मोइल गांव हमनी के गांव के राजपूत बाभन के देखे के आंख फाटले रह गई। हां देखो पैसा रही नो तो सब बुद्धि जौन बा सब बेथी हो जाई। देखता नी घर द्वार सब भइल बा तो बले निमन लुका पैरा हो जाए। वो एथी के पेड़ इमली के पेड़ कटा गुल का। हां कटा गुल बिया हवा में जयमाल हो जे बड़ा रहे। जयमाल हो जे ना। हां चल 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 मन था गुल हमरो। ऐसा गांव बाकी रोड बीचे बीचे एको रोड नहीं खिस। आ चली ना अरे बांध दी हनी अब टंगा जाई का करतनी। अरे आवतनी हो डाबा लेके अरे बांधनी टंगा जाई अब में जातनी गंगा जल तेल हो जात रहलन सत्यनारायण तो कने त हमरो के डाबा में एक डाबा तेल ले ले आइछ कने न तेल की पानी पानी देखम तेल कहनी पानी गंगा जल कने सुन ना आवतिया किरनी फोन कइले रहनी। हां त जैसे हमरा के मांग खियाई ना गाँव टोला से दुगो करैली आ दुगो भिंडी आ दुगो आलू वही तरह उनको के खियाइब। देखो मतलब मैं इतना पागल नहीं कि बेटी दामाद आई मतलब भीख मांग मांग खियाइब, ठीक ना। इतना हम पागल ना हनी, ठीक ना। हम जानत हनी इतना रोरा चला खनी हमहु जानतनी। अब इतना भी मत दीजिए, अगर बेटी दामाद आई हो वो खियाई पियाई ना। अभी तो हम खेत जातनी, हम खेत के बात कइले बन जातनी, खेत कोइले बनी बात हो जातनी, खेत ले हम जनलू। हां अरे का रुपया बाजी मम्मी दिमाग रहेगा चाहिए आदमी के पैसा से ना खला दिमाग से जगह भी पैसा रहेला। अब बाकी दिमाग ना कसे त काला लूर से धूर बटरा जाला जनलू, धूर से दूर ना बटराला बाकी। ठीक है बा। हां ठीक बा ना ठीक बा जाई कनी ना हो चोरा हाथ ना बैठे नो ओकरा फटक इनका धादा आ जातन हो बोलैले बाड़ी उनका चोरा कली फटक दे हाथ उनका जतन फटक देबे नु हाथ ना दे ध्यान कतर नहीं चाव आ ओहे बनावल जाई का कहतड़ी जाई। अब सोचले बनी त ठीक है न कहले बनी। अब मुंह गांड मत फुला के रह आवत त तनी बाहर द झाड़ द तनी मल त बाहर द हो जा तनी बोलैले बे सत्यनारायण बो खेता तनी बात तो कहले आई का कहती है बड़ी अगर बाड़ा कंजूसाई करतैसन हो जान लो पहले करतैसन काए काठा पे अब पहले बीघा पर काठा पर करतैसन जान लो। जाई दी मम्मी जे जवन करे के बा करी। हमरा त कुफुत हो गेल के घर में कस त कहला कि खाए के बकु ठिकाने ना नहाए के तड़के उहे वाला हाल बा। अच्छा देख लियो घर में ना पकौड़ा पकौड़ी आ शिकार भात बनल नु तो कह दियो बुढ़िया का कहले रहल है जानलू। इतना भी नहीं खित अपन बेटी के हम दुख देहब तारा के तकले दुख देले बनी हैं ना। जाय दी हमरो टेंशन नहीं के आवते बारी पाहुन जी। हां तू टेंशन मत ठीक है जातनी मिठाई दे दी ना तो चल जन जाऊ लोग जातनी मिठाई तन ले आवे तनी रुक जा अभी जातनी आई त तनी बैठाई हम आवत तुरंत। हां पानी ओनी के व्यवस्था कर। इहो ऐसन है नु कि का कहे के यही के कहा जाला कि पहले आवत रही मार खातिर भाव कहियो घर में खाना कहियो मुठी चना कहियो उहो मना उहे हाल भइल बा। तो अब की बरावत त हर बारी लेखा ना चली पहुना में से कहम कि जौन जन खाए के मन करता किनी खरीदी त बना बना के खियाई हम जी। बाप हो बाप बाप हो बाप माई ए माई के बाद होइला पता दा है एकदम इनके के घरवा ना बनिका लागता कि एगो बहुत बीत जी तबे घरवा दुआरा बनवैया सा बैठी जी अब बैठी लो के आवाज दलस हो भौजी है। अरे बाप गोड़ लागत नी प्रणाम जी। खुश रही
लगी से घास टेला तनी तब का होता ऐसे काहे कहतड़ू हो भौजाई ना हमारा से छोटा है कबो गोड़ धरी ना ना प्रणाम हो अरे तो यहाँ के मानी नु आय हाँ सब कोई ठीक बाटे अम्मा माई कहाँ बिया कुछू कही कुछू कहा भौजी बोला तनी मौजी खुश रही का सर समाचार सब ठीक बा कटत है कनी आइल बनी यहाँ के छुट्टी पता कनी तनी 2-4 दिन नहीं हरावा घूम हेलो कहल तोरा फोन कनी त बुचिया वाह भौजियो को हाथ रही पाहुन जी तक गांव से मोटा गनी पहले से हड़रे रनिया लेनी है अच्छा लेनी है पनिया कट ए जी के जान तुम का कहा पुष्पा पनिया ले आवा कहिए मिठाई लिया तनी पनिया पूछ ल पाहुन से कहां के पानी पिया गुड़ के आकी छेना के अरे पानी का जरूरत भाई इनके के पियावल हो ना बोली छेना में ले आवा अब माने पाहुन दमाद है तो वैसे के बात के का पानी पियम हम छेना पूछी कहता नहीं छेना में फुट पैसा बा अरे अभी पाहुन जी के दिया जाए दे दी पाहुन जी 100 रुपया दे दी ता कहेला ना पाहुन रहे बे रहे जी चाउर ले ले 2.5 किलो चाउर अरे अनाज ना बेचल जाला दे दियाई अरे ना तो का हो गल माने हैं हम ना यहाँ के बेटा हैं हम ना कर सकी ना काहे ना ये त चाहिए तनी हमरा के आधा लीटर वाला स्प्राइट ले ले बतू को छेना ले ले तनी अच्छा लंगला कौन 150 रुपया लगी कौन ही तो 50 से गुम हो जाई आई हे दादा हां आधा लीटर वाला काहे के हम काहे पियब खाली अकेले तू पियब नानी के ना लगी ले चौरे लिया वो चौरे पैसा नहीं खे रे माई 500 के नोट बटे फोन पे यहाँ के कौन बात ना रे बुचिया हम करा दे फुटी पहुंच दी बात हैं 500 रुपया दे लगले दे अच्छा दिया उतने का मंगाई ना पहले दे दी पाहुन सनी खानी भेड़ा के लेना मंगा दे खसी के चुस्ता मंगा दे खा ले जमा हरा मोबाइल पर डाल दे बता दिन फोन कर दे बस नहीं खे कर दिए जो फोन कर दे हम तो कहती चौरे बुचिया बेच के ले ना जो गली धरे ना हम पैसा बल्कि चौरे ओहो जाई ना पानी पी के बेर मुता हां जा पाहुन जी नंबर तनी लिख के दे देती है अच्छा ठीक दे देना हम तले आवत ए भौजी जा ले आओ पनिया ले तनी के पकौड़ी बना दी हां पकौड़ी छान के बना दो ये बेसन तौरा आगो अच्छा मम्मी जी आवत नु तो दे दब तब रुपया पाहुन बाकी मान या तनी काजी काहे ना किसी आई हो ई का मतलब हो कि पाउन में सब पैसा हाथ मांगा पसार दो हम लाजे ले बोलत नहीं ये सास रही जा जब बाहर बस रवाई ना तब महतरिया फोन करके कहेले ए बुचिया घूमे आ जब आई ना आ तब हमेशा कुछ ना कुछ मांगते रहेले खाए खातिर तो एमकी परी 9-6 क के जाए ठीक नु हमेशा के उनकर मन सहकल बाटे अरे वो रहे लग जाए दो लाज लिहाज करत है ज्यादा सास सही छै केहू ह मांगत ज्यादा से का खेलबा हम रोज मैंने कहाँ से मैंने कोनो एथी में कुलरी में नौकरी करतन क्या हम उहे न कनी कि जितना खियावी से ना ओकर से निक जब हमारे रुपया दे के खाए के बाद हम अपना घरे दुबारे ना खाईब तो हम बाल बच्चा ना खाए समसा ससुर ना खइहन तू ना कना का जालो कि जल्दी चलो ससुरारी चले के बात तो चलो का करब जी नहीं ऐसन छूटबे ना करेला हनी के लालच कर छूटबे ना करी एकदम खिस बरेला ऐसन कुल महतारी भौ तू बाबू तो गोड़ धोवा ताड़ू धोवा गोड़ धोवा हो देखो तनी का करत ऐसन धोला भौजी जा धोला ए भौजी ई का गो ससुरारी में आइला से कोनो फायदा ना भई हमरे से 100 रुपया चुने लगा देली से मम्मी जी ले तनी हसुआ त का हो हसुआ ले तनी पतैया काट के आ कोहिए से पतैया पताइल बा आ सोचत रही ना बेसन आ तेल गुने बनावत ना रहे ना तो हपक मम्मी जी सुनी है पहले जाना तनी सोचत तनी न कि जदी ना रही निमन चिकन बना के खा लेवे के तनी आना घान गा सामानवा ले करिए पाबो को तनी त पाए भले हो तनी रोग अरे पागल हड़ू अभी सब्जी आधा किलो रही ना चलियो जने तो बचा रही अभी सब्जी भात बनाओ आ खिया दो आ सुबह है ना तू देखिए कौन हम दिमाग लगाते ना सुबह हम शिकार भात तारा खियली तो फिर कह दिया का कहले रही कोई से मन करत जानी खाए के तू नु कहा तड़ू तो बोला देलू बेटी दामाद के देखा तनी कहां से खियलू ओठ पब्बू के लारी आवता फिर हां खैया शांति रह मत घबरा तू हमार दिमाग देखो कहा पानी तनी गोड़ हाथ दबावल कर किरनी के करत तनी गिरा अच्छा के कोते पचे पतैया चबा दे जान ना घर काटे लगी काल खाली है काल तारा के एकदम इच्छा दाल फुला दिन हां एकदम फुला दा फुला दे आ कोने नु बाज का सुबह में बना दी है सांझिया 10 बजे ले शिकार भात के तो जग देख ले 10 बजे में ना चुरा दिन घर में नु तो फिर कह दे का कर ले रही है
हां मम्मी जोन जोन लोग कहत तुम तो कहिए देता हाँ तो तू न कहते तो ना ये मम्मी जी कैसे कर रहे हमारा दिमाग हटे दिमागी लाल ठीक ना दिमाग खूब लगावे नहीं ऐसा बात तो नहीं खे कहतनी मम्मी हाँ बुद्धि हो कौन चीज की करने के कमी बा हो है नु एथी लेखा कइले रहली कंजूस लेखा कंजूस एक नंबर के कंजूस ही समझ ही ना कर लेनु तो तनी माई के जाते हैं तो तनी काजू कतरी कतन ले ले आई तनी साड़ी ले ले ना हमरा के एगो बानी हम एगो रौरा ई ना बुझल हम कनु कहन ले ले हमेशा रोवत रहले कहाँ बैठे का रे अच्छा तो हमरो दिमाग बाटे निकाल के कहाँ घबरा थी माई रे का हो जा रही चाची घरे का चाची घरे का सड़िया तू रख ले चपत के त का हो गेल भौजे ही न है त रख दे ले ली ह हाँ, तू कह द कि अब चीज निकला मतलब देही ना बड़ हो जाई त देही ना का हो जाई गजब हाल बाटे तारे के कौनो चीज मना करी ना एकरा का चीज के कमी बाटे चाकर पाइल बनवैले रही हमर सास एक बार कहलू त तारे के दैए ना देनी गइला के बाद पूछत रही रे माई हां त काहे ना कह देम त हेरा गई काहे के कह दिने माई के हेरा गेल कहनी कि भौजी के दे देले हई माना तनी एगो न हेराई कि कहले कि दुनु गोड़वा के हेरा गई हां त ऐसे ना कह जाला अपन नहीं के बात अपन यही के मारे है तना पातर पाइल पहिर के नहीं लेकिन बुढ़ंटी कुछ कहलक या नाही कि 200 ले ले ओखरिया के मन मोटाव कइले बिया कि कैसे भौजैया को तना चाकर हां त 5000 के रहे रे माई जानते रे लालबो के का भइल हटे ओ अपना बेटी के देत रहली दाल चाउर देत रहली ओकर बेटी का करत रहली ओही दाल चाउर के झोरा में कान में के नाक में के झोरा में सीख के दे दी बुझाइबो ना करे झोरा आवे त जान जी ओतना दिमाग लगावत रहा तू त एगो पायल खातिर पीछे मेहना मार देले अगर बाप माई भाई कर्जा काट के बेटी के अपना घर में बियाह कर देता त बेटिया न सोचे के काहे खातिर हां आए कि अपना को बारही खातिर को हां बेटियो ए हमारे भौजी उहे पहले वो देखी का बा उहे है ना हां उहे पहिले उतारे कोनो कने से पाहुन के करता पूछू ना सुतल बा सुतल बड़न कोनो साग के पकौड़ी खाए के कहत ना साग के अच्छा रोज ना छंदती पलकिया के ना एक बार पकौड़िया खियाइले रो टमाटर की चटनी बना के तो कहता नहीं कि अपने भौजी ले उहे पलकिया के पकौड़िया बनवा अम्बा करो और एक दो दिन रहब रे माई हमू चल जाई कोनो बात ना कोनो मतलब 10 दिन तोरे न घर हो का हो कने गलती कहत नहीं अपन ना तनी वैसे कनी तनी बानी ते जाती चाची घरे खोजिए मत जो खोजे अब जातन हम दामा से पूछ लेही त तारो खयन त तावा तक खई हां ठीक है हां का हो कने गलती कहत नहीं ना जी सही से पता नहीं अभी देखो को से हम तेल के पैसा निकलवा कर ले आवत नहीं ठीक है त मम्मी छोड़ा दे तनी सामान ले ले हाँ किरम जी खुश रह गोड़ लागत आ बैठा आ कहो केवाड़िया खुला छोड़े बालू कुकुर बिला ना घुसे न सन नया के का पूछो बैठल बालू लइका बड़सन आवत जात रहत रसन परेशान क के ध देले बड़सन बैठ पानी लेके आवत तनी आ ये पानी पानी लेके नहीं पियले का हो चाची गइल त चाची है ना इ नया नोहर रही न त इनका के फुआ औरी कहसन भौजी त हमू भौजी कहत रहन बुझाइबे ना करेला कि चाची कही कि भौजी कहीं आ जाए दे दादा अपना भौजी एले त चाची अब हमरा ढेर माने ले ला ला पानी पिया अरु का मीठा वाले के आओ तनी आई हो चाची का होई मीठा हो गजब हाल बाटे आवा चाची पहिले आय आओ तनी बच्चिया रुक दा गोड़ो धो दी आई ना कातना तर ऊपर भइल अरे रहेलु का चाची करबू तू हो? बाड़ू एगो तू बाड़ू कि कुल नैहर के सबक पुरावेलु कि कैसे आदमी नैहर में जाके राज करेला आ त का करबू बेटी बहिन के इहे हाँ, कुल ये हटे चाची हमरा माई बताओ के सिखावेलु जना हो अब सिखाई ना ना उ सीखेली उ पतो के लाड़ में रहली ए बुची कहिया के आइल बड़ू हो 2 दिन हो गइल बताओ हो ई बिट्टुया के 2 दिन अइला हो गइल करत तनी। तनी अइला एक त नहीं